श्रीकृष्णाय नमः। श्रीकृष्णकर्णामृतं प्रथमाश्वासः। विश्वोपप्लवशमनैकबद्धदीक्षं विश्वासस्तवकितचेतसां जनानां पश्यामः प्रतिनवकान्तिकन्दलार्द्रम्। पश्यामः पथि पथि शैशवं मुरारेः मौलिश्चन्द्रकभूषणामरकतस्तम्भाभिरामं वपुर्वक्त्रं चेत्रविमुग्धहासमधुरं बाले विलोले दृशौ वाचः शैशवशीतला मद्गजश्लाघ्याविलासस्थितिर्मन्दं मन्दमयिका एष मथुरा वीथीमितो गाहते। पादौ पादविनिर्जिताम्बुजवनौ पद्मालयालङ्कृतौ पाणिवेणुविनोदनप्रणयिनौ पर्याप्तशिल्पश्रियौ बाहुदोहदभाजनं मृगदृशां माधुर्यधारागिरो वक्त्रं वाग्विभवातिलङ्घितमहो बालं किमेतन्महः। वर्हं नाम विभूषणं बहुमतं वेशायशेषैरलं वक्त्रं द्वित्रिविशेषकान्तिलहरी विन्यासधन्याधरम् शीलैरल्पधियामगम्य विभवैः शृङ्गारभङ्गिमयं चित्रं चित्रमहो विचित्रमहो चित्रं विचित्रं महः। अग्रे समग्रयति कामपि केलिलक्ष्मीम् अन्यासु दिक्ष्वपि विलोचनमेव साक्षी हाहन्तहस्तमथ दूरमहो किमेत दासीत किशोरमयमम्ब जगत्त्रयं मे चिकुरं बहुलं विरलं भ्रमरं मृदुलं वचनं विपुलं नयनम् अधरं मधुरं वदनं ललितं चपलं चरितं तु कदानुभवे परिपालय नः कृपालयेत् यसकृज्जल्पितमात्मबान्धवः मुरलीमृदुलस्वनान्तरे विभुराकर्णयिता कदानु नः कदानु कस्यां नु पिपदृशायां कैशोरगन्धिः करुणाम्बुधिर्नः विलोचनाभ्यां विपुलायताभ्यां व्यालोकयिष्यन् विषयीकरोति मधुरमधरबिम्बे मञ्जुलं मन्दहासे शिशिरममृतवाक्ये शीतलं दृष्टिपाते विपुलमरुणनेत्रे विश्रुतं वेणुनादे मर्कतमणिनीलं बालमालोकयेनु माधुर्यादपि मधुरं मन्मथता तस्य किमपि कैशोरं चापल्यादपि चपलं चेतुमं हरति हन्त किं कुर्मः। वक्षस्थले च विपुलं नयनोत्पले च मन्दस्मिते च मृदुलं मदजल्पिते च बिम्बाधरे च मधुरं मुरलीरवे च बालं विलासनिधिमाकलये कदानु आर्द्रावलोकितदया परिणद्धनेत्रम् आविष्कृतस्मितसुधा मधुराधरोष्ठम् आद्यं पुमांसमवतंसितवर्हिवर्हम् आलोकयन्ति कृतिनः कृतपुण्यपुञ्जाः मारः स्वयं नु मधुरद्युतिमण्डलं नु माधुर्यमेव नु मनोनयनामृतं नु वाणीमृजानु मम जीवितवल्लभो नु बालोऽयमभ्युदयते मम लोचनाय बालोऽयमालोलविलोचनेन वक्त्रेण चित्रीकृतदिङ्मुखेन वेषेण घोषोचितभूषणेन मुग्धेन दुग्धे नयनोत्सुकं नः आन्दोलिताग्रभुजमाकुलनेत्रलीलम् आर्द्रस्मितार्द्रवदनाम्बुजचन्द्रबिम्बम् सिञ्जानभूषणशतं शिखिपिञ्चमौलिं शीतं विलोचनमधुरं
तदुपैति पशुपालबालपरिषद्विभूषणं शिशुरेश शीतलविलोललोचनः मृदुलस्मितार्द्रवदनेन्दुसम्पदा मदयन्मदीयहृदयं विगाहते तदिदमुपनतं तमालनीलं तरलविलोचनतारकाभिरामं मुदितमुदितवक्त्रचन्द्रबिम्बं मुखरितवेणुविलासजीवितं मे चापल्यसीमचपलानुभवैकसीमा चातुर्यसीमचतुराननशिल्पसीमा सौरभ्यसीमा सकलाद्भुतकेलिसीमा सौभाग्यसीमा तदिदं व्रजभाग्यसीमा माधुर्येण द्विगुणशिशिरं वक्त्रचन्द्रं वहन्ति वंशीवीथिविगलदमृतं स्रोतसा सेचयन्ति मद्वाणिनां विहरणपदं मत्तसौभाग्यभाजां मत्पुण्यानां परिणतिरहो नेत्रयोः सन्निधत्ते तेजसेस्तु नमो धेनुपालिने लोकपालिने राधापयोधरोत्सङ्गशायिने शेषशायिने धेनुपालदयितास्तनस्थली धन्यकुङ्कुमसनाथकान्तये वेणुगीतगतिमूलवेधसे तेजसे तदिदमुं नमो नमः मृदुक्वणन्नूपुरमन्थरेण बालेन पादाम्बुजपल्लवेन अनुक्वणन्मञ्जुलवेणुगीत मायाति मे जीवितमात्तकेली सोऽयं विलासमुरलीनिनदामृतेन सिञ्चन्मुदञ्चितमिदं मम कर्णयुग्मम् आयाति मे नयनबन्धुरनन्यबन्धुर् आनन्दकन्दलितकेलिकटाक्षलक्ष्यः दूराद्विलोकयति वारणखेलगामी धाराकटाक्षभरितेन विलोचनेन आरादुपैति हृदयङ्गमवेणुनाद वेणीदुघेन दशनावरणेन देवः त्रिभुवनसरसाभ्यां दीप्तभूषापदाभ्यां दृशिदृशिशिशिराभ्यां दिव्यलीलाकुलाभ्याम् अशरणशरणाभ्याम् अद्भुताभ्यां पदाभ्याम् अयमयमनुकूजद्वेणुरायाति देवः सोऽयं मुनीन्द्रजनमानसतापहारी सोऽयं मदव्रजवधूवसनापहारी सोऽयं तृतीयभुवनेश्वरदर्पहारी सोऽयं मदीयहृदयाम्बुरुहापहारी सर्वज्ञत्वे च मौग्ध्ये च सार्वभौममिदं मम निर्विशन्नयनं तेजो निर्वाणपदमश्नुते कृष्णानमेतत्पुनरुक्तशोभम् उष्णेतरांशो हृदयं मुखेन्दोः तृष्णाम्बुराशिं द्विगुणीकरोति कृष्णाः वयं किञ्चन जीवितं मे तदेतदाताम्रविलोचनश्री सम्भाविताशेषविनम्रवर्गम् मुहुर्मुरारेर्मधुराधरोष्ठं मुखाम्बुजं चुम्बति मानसं मे करौ शरदुदञ्चिताम्बुजविलासशिक्षा गुरु पदौ विबुधपादपप्रथमपल्लवोल्लङ्घिनौ दृशौ दलितदुर्मदत्रिभुवनोपमानश्रियौ विलोक्य सुविलोचनामृतमहो महच्छैशवम् आचिन्वानमहन्यहन्यहनिसाकारान् विहारक्रमान् आरुन्धानमरुन्धति हृदयमप्यार्द्रस्मितास्य श्रिया आतन्वानमनन्यजन्मनयनश्लाघ्यामनर्घ्यां दशाम् आमन्दं व्रजसुन्दरीस्तनतटी साम्राज्यमाजृम्भते समुच्छवसितयौवनं तरलशैशवालङ्कृतं मदच्छुरितलोचनं मदनमुग्धहासामृतं प्रतिक्षणविलोकनं प्रणयपीतवंशीमुखं
जगत्त्रयविमोहनं जयति मामकं जीवितं। चित्रं तदेतच्चरणारविन्दं चित्रं तदेतन्नयनारविन्दं चित्रं तदेतद्वदनारविन्दं चित्रं तदेतत्पुनरम्बचित्रम्। अखिलभुवनैकभूषणम् अधिभूषितजलधि दुहित्रीकुचकुम्भं व्रजयुवतिहारावलि मरकतनायकमहामणिं वन्दे। कान्ताकचग्रहणविग्रहबद्धलक्ष्मी खण्डाङ्गरागरसरञ्जितमञ्जुलश्री गण्डस्थलीमुकुरमण्डलखेलमान घर्माङ्कुरं किमपि खेलति कृष्णतेजः। मधुरं मधुरं वपुरस्य विभोर्मधुरं मधुरं वदनं मधुरं मधुगन्धिमृदुस्मितमेतदहो मधुरं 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 मधुरम्। शृङ्गाररससर्वस्वं शिखिपिञ्छविभूषणम् अङ्गीकृतनराकारमाश्रये भुवनाश्रयम्। नाद्यापि पश्यति कदाचन दर्शनेन चित्तेन चोपनिषदा सुदृशां सहस्रम्। सा त्वं चिरं नयनयोर्नयोः पदव्यां स्वामिन् कदा नु कृपया मम सन्निधत्से। केयं कान्तिः केशव त्वन्मुखेन्दोः कोऽयं वेषः कोऽपि वाचामभूमिः। सेयं सोऽयं स्वादुता मञ्जुलश्रीः भूयो भूयो भूयसस्त्वां नमामि। वदनेन्दुविनिर्जितशशि दशधा देवपदं प्रपद्यते अधिकां श्रियमश्नुतेतरां तव कारुण्यविजृम्भितं कियत्। तत्त्वन्मुखं कथमिवाब्जसमानकक्ष्यं वाङ्माधुरी बहुलपर्वकला समृद्धं। तत्किं ब्रुवे किमपरं भुवनैककान्तं यस्य त्वदाननसमा सुषमा सदा स्यात्। शुश्रूषसे यदि वचः शृणु मामकीनम् पूर्वैरपूर्वकविभिर्नकटाक्षितं यत्। नीराजनक्रमधुरं भवदाननेन्दोः निर्व्याजमर्हति चिराय शशिप्रदीपः। अखण्डनिर्वाणरसप्रवाहैर्विखण्डिताशेषरसान्तराणि अयन्त्रितोद्वान्तसुधार्णवानि जयन्ति शीतानि तव स्मितानि। कामं सन्तु सहस्रशः कतिपये सारस्य धौरेयकाः कामं वा कमनीयता परिणति स्वाराज्यबद्धव्रताः। तैर्नैवं विवदामहे न च वयं देवप्रियं ब्रूमहे यत्सत्यं रमणीयता परिणतिस्त्वय्येव पारङ्गता। मन्दारमूले मदनाभिरामं बिम्बाधरापूरितवेणुनादं गोगोपगोपीजनमध्यसंस्थं गोपं भजे गोकुलपूर्णचन्द्रम्। गलद्व्रीडालोला मदनवनिता गोपवनिता मधुस्फीतं गीतं किमपि मधुरा चापलधुरा। समुज्जिह्वागुम्भा मधुरिमगिरां मादृशगिरां त्वयि स्थाने जाते दधति च फलं जन्म च फलम्। भुवनं भवनं विलासिनी श्रीस्तनयस्तामरशासनः स्मरश्च परिचारपरम्पराः सुरेन्द्रास्तपदि तच्चरितं विभो विचित्रम्। देवस्त्रिलोकी सौभाग्य कस्तूरितिलकाङ्कुरः जीयाद्व्रजाङ्गनानङ्गकेलिललितविभ्रमः। प्रेमदं च मे कामदं च मे वेदनं च मे वैभवं च मे जीवनं च मे जीवितं च मे दैवतं च मे देवनापरम्। माधुर्येण विजृम्भन्तां वाचो नस्तव वैभवे चापल्येन विवर्धन्तां
चिन्तानस्तव शैशवे। यानि त्वच्चरितामृतानि रसना लेह्यानि धन्यात्मनां। ये वाचापलशैशवव्यतिकरा राधापराधोन्मुखाः। या वा भावितवेणुगीतगतयो लीलामुखाम्भोरुहे। धारावाहिकया वहन्तु हृदये तान्येव मे। भक्तिस्त्वयि स्थिरतरा भगवन् यदि स्यात् देवेन नः फलितदिव्यकिशोरवेशे। मुक्तिः स्वयं मुकुलिताञ्जलि सेवते स्मान् धर्मार्थकामगतयः समयप्रतीक्षाः। जय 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 देव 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 त्रिभुवनमङ्गलदिव्यनामधेय। जय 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 बालकृष्णदेव श्रवणमनोनयनामृतावतार। तुभ्यं निर्भरहर्षवर्षविवसा वेशस्फुटाविर्भवत्। भूयश्चापलभूषितेषु सुकृतां भावेषु निर्भासते। श्रीमद्गोकुलमण्डनाय महते वाचां विदुरस्फुरन्। माधुर्यैकरसार्णवाय महसे कस्मैचिदस्मै नमः। ईशानदेवचरणाभरणेन नीवि दामोदरस्थिरयशः स्तवकोद्गमेन। लीलाशुकेन रचितं तव देव कृष्ण कर्णामृतं वहतु कल्पशतान्तरेऽपि। प्रेम से बोलिए भक्त और भगवान की जय हो। जय जय श्री राधे श्याम।